अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। विधानसभा के चौथा दिन सदन म प्रमुखता ले उठाए गइस पोलावरम बांध के मुद्दा। बांध म नौ गांव के बुड़े के जताए गए संभावना। मंत्री चौबे कहिस, सुप्रीम कोर्ट के निर्देश के बाद होही फैसला। सूरजपुर के झिलमिली थाना क्षेत्र ले आइस हृदय विदारक घटना के खबर। एक पिता अउ दादा अपने महीना भर के दुधमुही लइका ला पटक के उतारिस मौत के घाट। कांकेर के पीजी कॉलेज के पाछू पहाड़ म दिखिस चीता। चितवा ला देख के लोगन मन म हे डर के माहौल। कांकेर म भालू रोज देखे जाथे, फेर अब चितवा घलो आइस नजर। मुंगेली के बरेला गांव म होइस बड़का हादसा। मेंटेनेंस के बेरा गैस रिसाव होए ले कार वर्कशॉप म लगिस आगी। बड़का नुकसान के संग दू कर्मचारी होइस घायल। कुछ दिन कम होए के बाद अब प्रदेश म फेर बाढ़त दिखत हे कोरोना के संक्रमण। बुधवार के नवा संक्रमित लोगन के संख्या पहुंचिस 1300 के पार, सात लोगन के होइस मौत। अग्घन महीना म माता लक्ष्मी के करे जाथे विशेष पूजा आराधना। हर बृहस्पत प्रदेश भर म नवा चाउर के रेहन ले चौक पुर के दिन म चार पहर करे जाथे माता लक्ष्मी के पूजा। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा आयोजित हाई स्कूल हायर सेकेंडरी परीक्षा सत्र 2020-21 बर नियमित परीक्षार्थी मन ले परीक्षा आवेदन पत्र अउ कक्षा 9वीं के परीक्षार्थी मन के बाढ़िस पंजीयन के तिथि। मसीही समाज के प्रमुख तिहार क्रिसमस मनाए बर पूरा प्रदेश हे तियार। कोरोना काल म गाइडलाइन के पालन करत हुए मनाए जाही क्रिसमस। न्यायधानी के शहबाज हुसैन अउ परिवेश धर ह बढ़ाइस बिलासपुर के मान। दुनों के चयन 10 जनवरी ले होवइया टी20 ट्रॉफी बर होइस। छत्तीसगढ़ स्टेट टीम बर बिलासपुर के दुनों खिलाड़ी खेलही। छत्तीसगढ़ के भिलाई के रहइया पद्म भूषण अउ पद्म विभूषण पांडवानी गायिका तीजन बाई ऊपर बनही फिलिम। तीजन के किरदार म अभिनेत्री विद्या बालन त ओकर नाना के किरदार म नजर आही अमिताभ बच्चन। छत्तीसगढ़ म बाढ़ही जाड़। 24 दिसंबर के रात म हो सकत हे तापमान म 2 ले 3 डिग्री के गिरावट। बिलासपुर अउ सरगुजा संभाग म रही सबले ज्यादा प्रभाव। 26 दिसंबर तक अउ बाढ़ही ठंड। न्यायधानी बिलासपुर म मेडिकल कॉलेज म एडमिशन देवाय के नांव लेके ठगी करे के मामला आहे आघू। करे हे 82 लाख के ठगी। साइबर क्राइम टीम ह करिस उत्तर प्रदेश ले आरोपी मन ल गिरफ्तार। छत्तीसगढ़ के बीजापुर म पुलिस दिस मानवता के परिचय। 8 बछर ले गंवाए यूपी के रहइया मानसिक रोगी युवक ल मिलाइस ओकर परिवार करा। बाढ़त हे भ्रष्टाचार। रेवतीपुर म रहइया 6 बछर पहिली मरे दू व्यक्ति के फर्जी तरीका ले आवास करिस स्वीकृत। सचिव अउ सरपंच के मिलीभगत। सिरिफ कागज मन म बने हे आवास। परिवार वाला मन टूटे फूटे मकान म करत हे जीवन यापन। रायपुर प्रेस क्लब म मचिस हड़कंप। एक किसान जहर पी के आत्महत्या के करिस कोशिश। व्यक्ति के नाम सुभाष सरकार बताए जात हे अउ बलौदा बाजार हथबंद जिला के रहवइया हे। चित्रकोट विधानसभा आंगनबाड़ी भवन म रंगाई पोताई म घोटाला के विधायक ह लगाइस आरोप। जवाब म घिरिस महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया। बिलासपुर के सीपत के गुड़ी गांव म सिद्ध बाबा मंदिर प्रांगण म निर्माण कार्य के होइस भूमि पूजन। सिद्ध बाबा मंदिर क्षेत्र लोगन मन बर बनही आकर्षण के केंद्र। शांतिमय वातावरण म श्रद्धालु मन कर पाही दर्शन। विधानसभा के अनुपूरक बजट के चर्चा के दौरान पूर्व सीएम रमन सिंह होइस मुखर। कहिस, राज्य सरकार अपन वादा ल पूरा करे म हो गए हे असमर्थ। अनुपूरक बजट म नइ हे नरवा, गरुवा, घुरवा अउ बारी बर जगह। कहे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।